तम सांभळे। वा, वा। खाली साकी केतानी घाल दिनो वेळ। वा। ओन कर्ण बी कळो कोनी न अर्जुन कळो कोनी ओन। वा, वा, वा। पण एक वात के मेलेच लार कळे। हा। घर का भेदी। वा, लंका जाळी। लंका जाळी। वा, वा, वा। घरेरो मनक्या काई कोण? हा। लंकान बळा नाको। कोण? वा। बिभीषण। सारी बिभीषण। बिभीषणेन मालम र रावणेर मोत कत छ कोण? वा, वा, कत र कोण मालम र। रावणेर मोत, हा, कत छ बिभीषणेन मालम र। हा, भाईन मालम र ओरे। केलागो ये रे, हा। सुटीर माई अमृत कुंडो छ। वा, वा। जेताणू वत बाण लागा कोनी, वताणू मरे नी। वताणू मरे नी केलागो। म एक मनक्यान को तो घर, चर्चा निकळी सच। हा। घर के वो फोन लगाडन पूछ लिदो ना। वा, वा। येन काही मालम छेनी, वेंडो छी। हा। खाली येन बाई हानून, बाई तनू, येर पर भजन जाई नी हो तम देखो तम। टिंगल टवाळी करे। टिंगल टवाळी दुसर वर ऊपर काय नी। वा। अन मने बी म एकलो रुना तमेन मालम छ। हा। एकलो रुना म विनोदेर माई भजन खूपच करू छु। वा, वा। पण आता, हा, तोरन मन काहीतरी एकांद्री शास्त्रेर वाते। वा। ए लोकुर कानी लोक पडणो भा। हा। करतानी भलाई होय जकोण लोक छ। वा, वा, वा। हा। हा। ऊ कच असो कच काई, वसो कच काई, साकी केदी जमच काई। ए लोक कसेन बसार मेले जा, एक एक वर्षेर, एक एक मिना काई कोण तप करन बेटे रे पोथी पुराणे सारू। वा, वा, वा। संत महात्मा के कितना पाप हो रहा है जगत में, अंदाज के बाहर चला। अंदाज के बाहर चला। वा, वा। पण संतन की कृपा जग अब तक नहीं टला। शाबाश। ओ संतेर उपकार छ। हा। करतानी जग टकरोच र। वा, वा, वा। नी तो संतेर उपकार जर न रो। हा, हा, ई जग कनाट हसाव। कोनी टिकेवाळो रे। वा, वा। करतानी भजन कच। अरे वा। संत लिदे जगेम अवतार। पिढेनी उपकार, पिढेनी उपकार। ए, पिढेनी उपकार, पिढेनी उपकार। संत लिदे जगेम अवतार। पिढेनी उपकार, पिढेनी उपकार। हा। पिढेनी उपकार, पिढेनी उपकार। काई केरो भिया संतेरी वाणी। अरे तरगे जगेम लाखो पराणी। भाई बोले। नी तर रेणु रे वो संतेरे लार। पिढेनी उपकार, पिढेनी उपकार। जय हो। पिढेनी उपकार, पिढेनी उपकार। काई केरू संतेरी उतराई। पग मेलू रे पगेर ढाई। बोला, बोला, बोले। नी तर रेणु रे वो संतेरे लार। पिढेनी उपकार, पिढेनी उपकार। हा। पिढेनी उपकार, पिढेनी उपकार। अरे, काई केरू संतेर उपकार। वा, वा। सिर मेलू और पगे पर। वा, वा। नी तर रेणु वो संतेर लार। हा। धर्म आणि अधर्म छ। वा, वा, वा। पोथी कच कोण तमेन हानू। असे महाराजेर सांभळतानी माते माईती काढो, मग ध्यानेम काढो। वा, वा, वा। ये लोक काई कोण? हा। उंदेर तो गमागीच। वा, वा, तमार सुद्धा गमायला लागे। उंदेर गमागी। वा, वा। पण तमार सुद्धा गमायला लागेच लोक। हा। वा। पोथीन काई छ कच पोथी। पोथी राजार कानी छ कच। वा, वा, वा। तम पोथी वाचेचो की नाय? हा। पोथी सांभळेचो? वा। तम कतेती हुशार हुए? वा। पोथी कनती हुए। हा। अन जताणू तम पोथी देखो कोनी। वा। जेताणू शास्त्र देखो कोनी। वा, वा। आज वोतराज कोनी। अरे वा। तर मोदीन सारी जग वळकोचो नी मोदीन? हा, वा। मोदीन वळकोचो नी? वा, वळकोच। मोदी एक एक गीता माईरी श्लोक कच, एक एक श्लोक। वा, वा, वा। ये रात्रा मॅडम होतीस काय हूँ? हा। ये रात्रा वेंडो। वा। खाली हसाणा कधी भजन वेजाव चक्र। वा, वा, वा। कत कोण पकडलावर। हा। कोण लाय? पिसा दिने जोरात बस। वा। बसा राहत। आव साहेब एवढी। 10 तासन का जाव जोडी केन पुचरो छु। फोन लगाड रोणू केन तरी एवढी। वा, फोन, आता भजन वेगो तोड जन फोन लगाड जन विचार महाराज हानू बोल रोज मग कुकू के ताणी। वा, वा, वा। येन भजन आवच का? हा। हा? कोण? हा। फोन लगाड रोणू। पोतीन खोटो करे वाळो। वा, वा, वा। पोतीन कोण खोटो करच? हा। जना मनक्या मेरे भाईयो। भाऊ। ठाणेम जान देखो जेलेर माई। वा, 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 वा। जेलेम सुद्धा गीता छ गीता। वा, वा, वा। भगवत गीता हमार माता कच लोक। हा, कोर्टेम सुद्धा हात मिलाव। कोर्टेर माई सुद्धा। वा, वा। ये वेंडेन काई मालम छेनी वेंडेन। वा। वेंडो रजानी आछी। हा। और हसरो जकोण कळेनी, रोरो जकोण बी कळेनी। वा, वा, वा। करन। हा। संत लिदे। संत लिदे जागे माई अवतार। भेटेने उपकार, भेटेने उपकार। भेटेने उपकार, भेटेने उपकार। ए संत लिदो जागे माई अवतार। वा रे। खूब जादा शिरभूतो कीदो उद्धार। बोला, बोला, बोला। सारी जागेरो वाटा ताणी भर। भेटेने उपकार, भेटेने उपकार। भेटेने उपकार, भेटेने उपकार। संत अवतार लेतानी काई किदे? वा। जड जीवेरो उद्धार किदे। किदे, किदे। पापी लोकुरो उद्धार किदे। अरे भ्या। काय सांगावे त्या संताचे उपकार। हा, हा। मज निरंतर जागवती। शाबास। हानु के कोनी? हा। सारी रात काई कोण खजावणी लगाडेवाळेर उपकार के कोनी? वा, कोनी के। सारी रात जगाडेवाळेर के कोनी? वा, वा। सारी रात कोण जगाडे तमेन मालम छ? वा, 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 जगाडे। आबेर काळेम छेनी याडी हो, तमेन मालम छ छेई को? वा, वा, वा। सारी रात सोय देनी जकोण कुण छ? वा, वा, वा। ये धनुश्री ढेकणा सो ढेकणा। वा, वा। ओ ढेकणाम अन धनुम काई फरक छे? वा, वा, वा। न कामेरो न काजेर एक बी वाते। वा, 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 वा। एवढी हवाल सांभळ तो मन लोक वाते केरो, ही काई माटी लगाड मेलो भडक लागो। 100 मनक्यार माईती काई को? वा। एक मनक्या ही जर सेरा नाको। वा। एक मनक्या बी भजनेर हरदे उतार नाको। वा, वा, वा। तो भजन वेगो महाराज। हा। कतराक दाडो बोडी, सासू बोडी कु वागणू मालम छे का? वा। कॅम्प्युटर की युग छ। हा, भजना के। हा, छचारून कतलकु शिकारे उंदेन मालम छ। हा, वा। बोडीन कुर काणू उंदेन मालम छ। वा, वा, वा। सासून कुर काणू बोडीन मालम छ। जरूर आहे। कुणच बोडी वेंडीस नी बाई, तार सासून तू ठीक रेरी कोनी। आणि ही के तीस ठीक रे जायची तू। हा। अरे ज्ञानेर बाते शिको, ज्ञानेर हमारे बाई मनक्या गीतेर माईती की। वा, वा। शिकत बापू शिकत रे। हा, हा। तारे शिकेन भांदू मारा छेडा छेवट्यारी गाठ। वा, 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 वा। छोरीन जना घरे माईती वळाय। वळाय, वळाय। जना छोरी मेरे भाई गीतेर माईती की। हा, अरे बापू। की असो शिकत बा। हा, कसे को? का तार शिकेन म जर लेलियो हरदेर माई। हा, वा। तो मारे संसारेम कम जादा पड जायूं, संसारेमा। वा, वा, वा। सुई तप जू तप जायूं। हा, रांगो नव जू। रांगो नव जू नव जायूं। वा, वा, वा। पण मार संसारेर वळंबो तारे लोक कोनी आय दूं। वा, वा, आय दूं कोनी कला। शिक लेतानी जायवाळी छोरी छे, हमारी काई कोण शिकेवाळी छे। वा, वा, वा। शिकेर माई। वा। घणो बदल छ महाराज। वा, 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 वा। साकीर माई। हा। भजनेर माई घणो बदल छ। वा, वा। अन मन कच जेर नंगारा कच जंग खारेज कच जंग। वा, वा। कालेती भजन बोल रची बडा तू। वा। हं? हा। कालेती बोल रची तू। अरे वा। आज केरो तो महाराज दाढीन मुछे काकड आले दोस्त। महाराज माथे पर लटास पण दाढीन मुछे का छे? मन चावचा भडा जातेरो। बाबे। कोनी रेणु या गाऊ वातेरो रे। मन चावचा आता जातेरो। कोनी रेणु या गाऊ वातेरो रे। हेल मन चावचा लढेन जातेरो। कोनी रेणु भजन्या चावचा रे जातेरो। कोनी रेणु या गाऊ वातेरो। हो। मन भजन्या जातेर चाव जातेर। वा। वा, जातो चाव चाव। जातेरो भजन्या चावच। वा। आगाऊ वातेर कोनी। हा। ई बोडी हानू करनाई कच, ऊ बोडी हानू करनाई कच, सासू हानू रेणू कच, तमाकूच खारी कच। काई बीडी पीऊ काई तारण्या? वा। ए, बीडी धुक्या। बाहेर जाऊन एक बीडी फुक्या। हा। बीडी धुक्या आंध्रा। आता मनक्याम जमेनी का, बाहेर जाऊन एक फुक्या। हा, ओवडी जातानी बीडी पी। बाहेर जाऊन बीडी पियारो तर मग काहीच खाऊ नाही। हा? झेर जीव कसं येते म काई जातेर चाणू केरो छु। वा। तू काई हमार जातेर छी काय रे? हा। हा, कुण जातेर छी तू? वा, जातच छ काय हो? कारण भजन केरो छ। वा, वा। मन भजन्या चावच जातेरो। हा, हा। कोनी रेणू रे आगाऊ वातेरो। वातेरो। आगाऊ वातेर कोनी, शास्त्रेर वाते कर। वा। संतेर विचार कर। हा, पुराणे माई काय तर। पुराणेरी वाते क। वा, वा, वा। ये चार लोक बेटे छ कोण फोकट कोनी बेटे रे, पिसा देन बलायच तोन। वा, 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 वा। खाली साकी सांभळेन कोनी, घडी गोळा हसलिये। अरे वा। काई मळो? हा। हमारे आधो घंटा टाइम में देखो तम एकांद्री वाते मळी काई क्या? वा, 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 वा। मळी? काईच कोनी मळी। अरे ब्या। लोक नाराज वेगे, हा? वा, वा। हा। सांभळन ल, करण भजन केरोच। हा। मन भजनाचा वाचा जाते रो, कोनी मन भजनाचा वाचा जाते रो, कोनी फेर सांभळान लेल भजन। चार माया कच भरा देना। वा, वा, वा। ई पुरती करणो या। मन भजनाचा वाचा जाते रो, कोनी रे। हेल चार माया ही जनमेन। ए बोल, बोल। पुरे तीर घडामोडी करेन। वा, वा, वा। भजन बोला रे वो तेरो। मन मन कचा वाचा जाते रो। आओ, चार माया छ, चार माया। वा, वा। चार माया कंती मेरे भाइयो। हा, वा। ये पृथ्वी रचना वेवाळ छ। वा, वा, वा। चार माया कंती। चार माया कंती। वा, वा। हासी मजाकेर माई, खाली रमतीर माई। हा, हा। वेळ घाल देत नाही जमज महाराज। हा, जमेनी, जमेनी। शेर मुंडाक भजन चाल जाय। हा, हा। पण श्रीचंद महाराज आवगो को तो छातीम धडको करणो पड़े तारे। वा, वा। खाली ऊपर ऊपर हासीती जमेनी, माई लप, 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 लप। पाणी छोड दिलो बे। माई कळजो लप लप करोस, केवढ धासून काई करू, केवढ धासून काई करू। पाणी दे, पाणी। एकांतरी वात आहे। वा। एकांतरी वात आहे, आजो नी। हा। मर कळगो तोन कुण को मार वात जो कोण। हा। अतरा वेंडोस काई, मग गलती वेगी मार चर्चा करतानी। वा, वा, वा। एके मनक्या सोबत चर्चा कीदो, ऊ यान के दिनो हानू। वा। आता ठोकना वर पर काईच कळो कोनी होन, खाली अर्जुन केरो को कर्ण केरो कळो कोनी होन। वा, वा, वा। मालमच छे होन। हा, मुळांग चालू हा। हा, अब आती द्यांगा आजो। आती ते मुळांग चार माया छ। हा, वा। चार माया कान मेरे भाई पदार्थ लाईच। वा, वा। चार पदार्थ हात मालन। ए, वा, वा। चली हरी तो भगवान। बोला, बोला, बोला। भजन बोल रे वो तेरो, मन भजनाचा वाचा जाते रो, युवराज गोविंद राठोड, चव्हाणवाडी, चव्हाण आडे, सेवानगर, हा। हमारो प्रेमी सामती 21 रुपया भेट भेटी बल धन्यवाद। बाबा। सेवा भाई के आशीर्वाद। हा बा। एकन काई छेनी। बाबा। एक माटी कांगो केरो को मनज आवच। वा। मनज कळच। हा। आणि दिये कांगो दाडो निकळ मेलो न वजाळो लेता हातेम दियो लेन फररो को। वा, टेंबा लेन फररो। टेंबा लेन फररो को। वा, वा। टेंबा लेन फररो न। हा। चलो जारो। वा, मन एक गलीन फररो, वो गलीन फररो। हा। लोक केरे भा दियो कसे लगाड म्हणजे, तमेन काई करे कलागो? ए, हे। तमार काई बापेर घरे बडरोज काई कलागो? वा, वा, वा। पट्या मार मन, मन मालम कलागो। हा, वा। अब शेर लाख लोक लागिये। वा, वा। शेर लाख लोक लागिये। हा, दिये दोपेर। पण असे कणिकेर लार कोण लागिये? हा। हा? असे कणिकेर लार कोई लागे काई? वा, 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 वा। आचे मनक्यार लार कोई दी वाते करिये, सोबत जाय। वा, बेसिये। पण एकांतरी तमेन मालम छे आडियो। वा, वा, वा। तमार माई 7, 8, 10, 15 बाई मनक्या भळन जावचो। वा, वा, वा। पण एकांतरी बाई मनक्या जर खोडी लेरी ती वसो फरोचो काई? वा, दुबारून कसे मळे पे, कळपे माई। वन कळपे माई आई देनी। वा, वा, वा। तू वो गलीर माई दिवो लगाडे फररो कच। सारी गलीर माई कोई जाजरे कलागो, एर मुंडो कोण लागे कलागो। हा। शेर मुंडो लागणो कलागो, एर मुंडो न लागणो कलागो। वा। सारी गली फरन डगरी आयो तांडे मन कोई बोले कोनी। वा, वा, वा। कोई बोले कोनी, लिकड़ो कच हानु, ये गामे ती वो गामे जाऊं कलागो। वा, वा, वा। आती ती उपरलो तांडो गाम कुणसो? वा। वो गामेन जाऊं कलागो। वा, वो तो तरी कोई पूछे कलागो। वो तरी कोई पूछे कलागो। वा। हातेर माई दिवो लेले ताई चलो जारो कच। हा, हा। पण खेतेर माई काई कोण वकर हाकलरो माटी। वा। मातेर ऊपर दाडो आवगो। वाओ। घरेर बाई बापड़ीन भी काई वेळ वेगी को बाटी लाई कोनी वर। वा, वा, जल्दी सी लाई कोनी। बाटी जल्दी सी लाई कोनी, वन बाटी पेटे में भग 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 बळरो। हा। अन माटी तळ तळ कररो। वा, वा, वा। वर नाक वकर हाकलरो होते ना, चलो जारो दिवो लेलेन। वा, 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 वा। जरा इरे तानी विचार कीदो भा कलागो, दिवो लेन जाळो कुण छ भा कलागो। हा। अन वो अंतर रिसारी बाटी लाई कोनी, बाई मनक्या बाटी लाई कोनी के। वो तो अजीब। रिसेर माई माटी। वा, वा। ताजा तवान छोरा। हा। ताजा तवान छोरा। वा, वा, वा। दिटो वंतो। हा। दिवो लेलेन जारन वोन केरो। वा, ए, तोर कळच काई क लागो? तोन काई कळच क लागो? तोर कळच काई? हा। ऊ तो रिशे मा वोन कसेर कळ, वोर माई बळरो न, कसेर कळरो अब? वा, वा, वा। पेटेम बळरो नी। हा, अरे बाबू। कसेर कळरो? हा, वा। उरेन को कळच काई? हाव। येन कळाऊच क लागो अब। येन दिकाळूच क लागो अब। ई आरमुड धन्या दिकाळूच क लागो। वा, आरमुड धन्या। हा। येन कळाऊच क लागो। बाऊ। माटी काढो रुमना। हा, हा। रुमना काढो, ताजा तवान बनीन काढ मेलो, आयो महाराज कन। बाबा। अन ऊ केरो, काई किदो क लागो? हा। तोर कळच काई क लागो? हा, हा। मन कळच काई? बाऊ। काई छ क लागो? हा। मार हातेर माई काई छ मुठीर माई? बाऊ। जकोण केदेणो क लागो। हा, हा। जना माटी भी हुशार र मुंडा केरो। वा, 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 वा। धनु महाराज। हा। मुंडा केरो हुशार र। हा। ठीक छ क लागो, तार मुठीम काई छ कूचू क लागो म। वा, वा, वा। मुठीम काई छ कूचू। हा, वा। रुमना काढो। हाव। मार वात क लागो अंगडी। हा। ई रुमनार चोट क लागो। हा, कत पडिये क लागो। कत पडिये क लागो। काई? ई रुमनार चोट। हा। कत पडिये क लागो। वो माटीन केरोच मुंडा केरे। हा। वसेन वसो मळो नी ऊ। बा। ऊ केरो मार वात कळच काई? हा, हा। जना इरेताणी केरो जी कत पडच क लागो। हा, हा, ऊ तोन कळच काई? ई का कळच काई क लागो? हा रे। जना मुंडा केरो माटी के लागो, धनु महाराज। हा। म क लागो खांदे पडच कू। हा, तो पुटे। माटी पुटे मारदच क लागो। वा, वा, वा। अन पुटे कूचू। हा, तो गोडा पण खपकावच क लागो। गोडा पण खपकावच क लागो। हा, गोडा को तो मातो कत फोडच को क लागो, मालम छे क लागो। गोडा को तो मातो कत फोडच को क लागो। हा रे बाबू। हा। वा। लोक काय को रुमना लेताणी लोक रुमना मुंडा के। बा, बा, बा। हनुमत के जंग चढरेच केताणी। बा। केवढी ती रुमना ठोकीये। बा, मालम कोनी बा। हे। हा। आंध्रा बंडी। बा। आंध्रा बंडी छी, आंध्रा बंडी। बा, बा। यार धोतीर काष्टा कत काढिये लोक पतो लागे तो कोनी। बा, बा, बा। रुमना लेताणी फररेच। अरे बा। कारण मेरे भाइयो, हा, हा। चार छ, चार पदार्थ लेताणी आईच। आई, आई। आणि चार पदार्थेर माईती, हा। मेरे भाइयो, बा, बा। काई काई बणेवाळ छ। अरे वा। जरा ई सृष्टी निर्माण वेवाळ छ सृष्टी। बा, बा, बा। सोपा छेनी। हा। हा, खाली भजन बोलना के साकी केती जमेनी। हा। पण ऊ चार पदार्थ लेताणी, मेरे भाइयो, फररीच, वा, वा। वरपर फररीच, हा। आणि ऊ देखरीच देख। धने केणु देखो तो बाईन विचार किदी बापू तो मनेन। ए बोल भाई बोल। चार पदार्थ लाई सोबते मा, सोबते मा। चार पदार्थ लाई रा सोबते मा, सोबते मा। चार पदार्थ उतोलान धरतीर बापू करेवाळ छ मांडी भेन। बोल भाई बोल। ये धरतीर ऊपर जीव जिंदगानी रो बापू खेळ मांडन। वा, वा, वा। मनक्या आंगडी कोनी वेते। हा, हा। ध्यानेम रकाडो। वा, मनक्या। जीव जंतु जना तयार वेजाय। वा, वा। हुये कोनती पण वेजाय। हा। पण मनक्यारो थारोच कोनी र। वा, मनक्यारो। मनक्यान तो घण दाड लारती हुये मनक्यारो जन्म लेता। वा, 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 वा। अंगेर बात छ। हा। पण चार पदार्थ लाई, हा। चार पदार्थ दिनी केन, दिनी। केन। आणि ऊ वतेती मात्र मेरे भाई मुंडाक रसना आपण चालेवाळ छ, चाले। देखा तार भजना कतराक भजना आवच, हा। कतराक बोलाचा। कारण मेरे भाई, वा, वा। राम बोलो रे, राधे श्याम बोलो रे, तम लेलो हरी रो नाम। पापावती बाळक। भजो भजो रे हरी रो नाम, विघ्नवती काळात। हा, राम बोलो रे, राधे श्याम बोलो रे, तम लेलो हरी रो नाम, पापावती बाळात। लेलो लेलो हरी रो नाम, विघ्नवती काळात। तमार हमार लारे पाप, दोष, विघ्न, हरण जर हरायेर वेणु, वा, वा। तो संत महात्मा के, तेरा कोटि विघ्न कट जाए। भजन कर एक घड़ी रे। भजन कर एक घड़ी। वा, वा। फक्त एक घड़ीरो क्षण तमेन हमेन लाभरो कोनी। वा, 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 वा। एवढी एक घड़ी यू को। हा, वा। ज्ञानेश्वर माऊली जर दिटे एवढी प्रमाण। वा, वा। पेले स्टार्टिंग काई कोण हरिपाठेर माई को। वा, वा। देवाच्या दारी उभा क्षणभरी। क्षणभरी। वा, वा। फक्त एक क्षणेर माई देव मळच कच। वा, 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 वा। पण कना? हा। कना? वाओ, आपणो जो हबाल हमारो महाराज को, वा। 10न बंद, 9न बंद किदे। वा, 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 जना, वा। 10रो, हा, दरवाजो खुलो। वा, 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 वा। सोपा बात छ काई? हा। ये वाते कळे सारू बी आपणे कन पुण्य चावस। वा, वा, वा। ये सांभळे सारू बी आपणे कन लारे काईतरी। हा, पुण्य। बहु सुकृताची जोडी। वा, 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 वा। म्हणूनिया, हा। विठ्ठल आवडी। वा रे वा। लारे पुण्याई वेणु तो आचे विचार सांभळेन मळ, ध्यानेम रकाडो। वा रे वा। लारे पुण्याई वेणु तो सुख मळच। जरूर। लारे पुण्याई वेणु हा, हा। तो धन धार्य मळच। मळच रे। लारे पुण्याई वेणु तो याडी बाप आचे मळच। वा, वा। लारे पुण्याई वेणु तो पत्नी, धर्मपत्नी आपणे आच मळच। वा, वा। लारे पुण्याई वेणु तो बेट बेटा आचे मळच, ध्यानेम रकाडो। वा, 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 वा। असे ओर भजन जर सांभळे नी तम। हा। कैलासवासी लक्ष्मण भिलाजी राठोड, भाग्यवती सकुबाई लक्ष्मण राठोड, हमारे याडीर बापूर वरद धर्मपत्नी आज छ काई लार शिल्लक छ कोनी? तो हमार सकुबाई आज हमारे मालकेर आत्मान तिरकाल सुख शांती मळणू करतानी ओर सामती 101 रुपया भेट आवच, भेटी बद्दल धन्यवाद। हमारे बाई बापड़ी गीदे माईती की, गीदे माईती। वा, वा, वा। एक ढावले माईती की सुरेश। हा रे बाबा। काई की? हा। डुंगर दरिया बळ सारी जग देख। ई आत्मा बळ जगो ई आत्मा बळ जगो कुण देख। वा, वा, वा। जना मरतानी एक याडीन पूछो। वा, वा, वा। या मको। हा। डुंगर दरिया बळ जगो वात खर छ मको कळच। वा, वा, वा। पण आत्मा बळ जगो मको, आत्मा काई छ मको। वा, वा, वा। माई काई छ, काई खड छ, कचरो छ, काई छ मको, माई काई बळच। वा, काई। जना अशी याडी की मन। बाऊ। बेटा श्री तोन कळे नी कलागो। वा, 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 वा। जना म गचप बेसगो। हा। गचप बेसगो, अरे बाद देतानी काई की गचप गचप वरून। वा, वा। ज्याचे कलागो जळते। हा, त्यालाच कळते कलागो। त्यालाच कळते। वा, वा, वा। तरी मग वो त्यार ऊपर विचार केलो। वा, वा, वा। काई वेणु भा, जेरो बळ जगोन जेनस कळच, काई वेणु, काई वेणु भोको म। वा, वा, वा। पण वो डोकरी काई की कोनी मन। हा रे। पण मार मन भोको कीदो। वाऊ। काही वर्ष चले गे, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष चले गे महाराज। वा, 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 वा। बितन ई वात सांभळन। वा, वा, चले गे। पण काही दाडेर बाद मारी याडी स्वतः मरी। वा, वा, वा। खर बात केरो छु। हा। मारी याडी मरी। वा। जना मन कळो, हा। सासी आत्मा कतराक रोवच। वा, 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 वा। आत्मा कतराक झुरच। हा, वा। जेन कळच, वा, हो। वनच, हा। वरोज बळच। वा, वा, वा। नाही तर दुसऱ्या काही बळच। वा, वा, काहीच नाही। हा, दुसरे बळेन कनी एक भजन बनायो। वा, वा, वा। प्रभाती बोले वाळो छु, पण एक कडवा बोलू छु याडी निमतेती। वा, हो। डुंगर बळ जगो जग देखच। आत्मा कुण वळखच रे। ए निकळो धन डुबे वाळो। तारी राणी रो आत्मा रो। डुंगर बळ जगो जग देखच, आत्मा कुण वळखच रे। हा। ए निकळो धन डुबे वाळो छ। तारे बेटारो आत्मा रो। कुणासो तारो विये तो यात। वा, वा। लक्ष्मी बापू बेसिये सेरे सोबत रे। ए बोल भाई बोल। याने कुणासो तारो विये तो यात। वा, वा, वा। ये बापू बेसा सेरे सोबत भगवान। ए डुंगर बळ जगो जग देखच, आत्मा कुण वळखच रे। हो। ए निकळो धन डुबे वाळो छ। तारी बेटी रे आत्मा रो तेरा। हो। कारण मेरे भाइयो, हा। परबाती विषय लियो, जेर भजन चालरो जेरो। वा। पण मेरे भाई, अब आपणो भजन मुंडा चालरो छ। वा, वा, वा। कारण संत महात्मा के काय के? तेरा कोटि विघ्न कट जाए, भजन कर एक घड़ी। एक घड़ी। मनक्यार जीवनेर माई तमार हमार उद्धार करलेरी वेणु, वा, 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 वा। सुख मळालेरी वेणु, हा रे बा। हबाल कोजू, वा। लारे पुण्याई वेणु तो बेटबेट आचे मळच। वा, वा, वा। पुण्याई वेणु तो मनक्यान सुख मळच। वा, वा, वा। पुण्याई वेणु तो ई जीवन सुद्धा हा, सुखी रच। निरोगी बनच, निरोगी। वा, वा, वा। कैक मनक्यार देखू छु म। हा, वा। महाराज, हा। खायेन घरेर माई सकरेर भोता छ। वा, पोतार, पोतार। खायेन? हा, पोतार। सकरे भोता छ। वा, वा। पण सकर खाणो मनाई छ। वा, बंदी छ न। खायेन छ। वा, वा। तेलेर डबा छ तळण खायेन। वा, वा, वा। पण तेल खायेरो हा, बंदी छ। बंदी छ। वा, वा, वा। लोकुन वत्राच कोनी सोयेन मेरे भाइयो, गादी गलीचा सुंदर वा, वा, वा। तकिया छ। हा रे बापू। पण वो गादी गलीचा सोयेर हा, वन बंद छ रे। मनाई छ। वा, वा, वा। का? हा। से छ। वा, वा। पण मेरे भाइयो जीवन हा, वन रोगी छ, रोगी। वा, वा, वा। पण ई से माईती मेरे भाई कटे सारू एक भगवानेरो भजन छ। वा, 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 वा। कोनी केरो? हा, वा। संत महात्मा केरेस। अरे वा। एक माटी हा। भगवान यम लेन आगो कस। वा, यम लेन आयो। यम लेन आयो। वा, वा। आपणे काई काम करेर छ सांभळलो। वा, वा, वा। भगवान लेन आयो। आयो रे बा। लेन आयो जना पछ यम आतानी पूछे लागो, चाल भा क लागो, तारो काम यत्र सरगो। वा, वा। चाल क लागो जावा। हा। जना पछ ऊ रेतानी के लागो। वा रे वा। भा क लागो, ठीक छ, म आऊं छु। हा। आऊं छु। वा, वा, वा। पण क लागो। हा। म क लागो आऊं छु, काई आयेन काई हरकत छेनी। हा, वा। पण एक लागो, ई रो घिसलदार काम करतो तो। वा, वा। म क लागो आऊं छु भा, पण मरगेर दाडो छ। वा, वा, वा। कैक लोकुर क लागो, हा, वा, फास शेवटेर पडी छ। वा, वा, वा। कैकेर क लागो दातळा शेवटेर पडो छ। हा, वा। कैकेर क लागो, हा। वाकसे शेवटेर पडी छ। वा, वा, वा। से कामेर दाड छ क लागो। हा। आणि अतरा काम निवादेन म डगरी आऊं छु। वा, अतरा योगो आऊं छु क लागो। विचार कीधो। वा, वा। भगवान भी विचार कीधो। वा रे वा। क लागो दुसरे परोपकारेर काम कररो छ क लागो। वा, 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 वा। आणि छोड देणु क लागो। हा। वरस, 2 वर्षेर छुट्टी मांग लीधो। वा, वा, वा। 2 वर्ष वेजायेर बाद उजी पुन्हा आयो। आयो। आयेर बाद हा। भगवान रेन को चाल क लागो, अब तार काम वेगो क लागो, चाल। वेगो, चाल क लागो। भगवान आयेन काई हरकत छेई क लागो। हा, वा। म काई अब मोकळो वेगो क लागो, आयेन काई छेई। वा, वा। पण क लागो मार शेजारीर बाजूती। वा, वा, वा। मार शेजारी क लागो बाजूती। हा। ओर याडी बेमार छ। वा, वा, वा। बाप भी बेमार छ। अरे वा। अन वोरो छोरा क लागो अब हा। घडी मरे टाइमेप छ क लागो। वा, वा, वा। म जर रितो क लागो ऊ बच्याळो छ। हा, हा। दृष्टांत छ ना, तम एर ऊपर काई सांभळो मत। धनु महाराज आता हानु काई विये काई केल लग जाय। वा, वा। म एक समाजेर बदल केरो छु। वा, वा, वा। हाव नी, वसे भी लुड्या घालेवाळ खूप रच। वा, वा। पछ काई कोण? हा। ई क लागो, म जर रियो तो क लागो, छोरा बचच क लागो। वा, वा, वा। छोरार क लागो, दुःख सुखेर क लागो, मन देखतानी, वा। याडी बापेन सेन ठीक करू छु क लागो, वरस 2 वरस मन मोकळी देनाक। हा। पण 2 वरस मोकळी देनाकेर बाद। वा रे वा। लारती मेरे भाइयो। हा। वो माटीन वेगे 50-60 वरस। वा, वा। माटी वेगो तारण्या डाव। हा। जमीन पडगो। हा। आणि ऊ रेन भगवानेन के लागो, भगवान। वाव। मारो से काम सरगो क लागो, लेजो नी क लागो। हा, हा। मारो काम से सरगो, लेजो नी क लागो। लेजो, लेजो। जरा ऊ रेन भगवान आयो। वाव। स्वयं भगवान आयो, मत जाऊं क लागो, यमेन मत क लागो। वा, वा, वा। ऊ आयन के लागो, काई कीधो क लागो, कसेन कटाळो करू क लागो। वा, वा, वा। मारो काम सरगो क लागो, म कसेन जमी पडरू क लागो। वा रे वा। मन लेजो क लागो तू। वा, वा। जरा पछ ऊ रेतानी काई कच? वा, वा। ले जाऊं छु क लागो, क लागो। वा, वा। म भगवान स्वयं आजू ले जाऊं छु क लागो। ले जाऊ, ले जाऊ। पण सांभळ भगवान क लागो। हा। म आचे काम कीधो छु क लागो। हा। पण मन क लागो बगल कती मत जान फेका क लागो तू। वा, वा, वा। मन क लागो, हा। स्वर्ग मळा क लागो। वा, वा, वा। जना भगवानेन केरो स्वर्ग मळा केन। वा रे वा। जना भगवान रेन केरो छ। हा। अरर क लागो, हानु छेई क लागो। हा। तो स्वर्ग क लागो दिटोच कोनी काई तू आपलो क लागो। वा, वा, वा। स्वर्ग दिटो कोनी? हा। जना कच स्वर्ग क लागो। हा। स्वर्ग ऊपर छेई क लागो। वा रे वा। स्वर्ग क लागो। हा। तू आता आचे काम जर करनाकोची। वा, वा, वा। आचो काम करनाको म्हणजे तोन स्वर्ग हा, मळगो। मळगो क लागो। वा, वा, वा। एर पर स्वर्ग छेनी। वा। का? ऊ पवित्र मनक्या र। वाव। मनक्या पवित्र र। वा, वा, वा। ऊ मनक्या मेरे भाई समाजेर सारू दये झिजाय जको मनक्या र। वा, वा, वा। हम भी समाज सारू लोक केनी काई, हम काई समाज सारू जीव झिजारे कोनी काई। वा, वा, वा। हम भी समाज सारू काम कररे छा काई। हा। ई काई समाजेर काम छ की? वा। हमार धनु महाराज करतो हमार। ई समाजेर काम छ की? हा। ई समाजेर काम छेई। वा, वा, वा। ई पेट भरेर काम छी। हा। पेट भरेर काम छ। वा, वा, वा। समाजेर काम छेनी। हा। पण समाजेर काम करे तो निस्वार्थी करू लागच। वा, वा। निस्वार्थी काम कीधो जी के लागो तू। वा, वा। ए समाजेर सारू। हा। तोन मोक्ष मळ केर गरज छेनी। वा, वा। मोक्ष तोन ऑटोमॅटिक मळच, ऑटोमॅटिक। कारण हमार गुरु एके जागे कच, पाप करेवाळेन स्वर्ग कनाई मळेनी। वा, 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 वा। आणि बेकार काम करेवाळेन, हा, आचो कोई केनी, आचो कोई के। कारण तमार हमार हातेर माई छ कन भजन केरोच। अरे वा। राम भजो रे, राधे श्याम भजो रे। लेलो लेलो देवेरो नाम। राम नाम भजी देख मीरा ऊ छोरी। वा, वा। सो तारो बाप ओरो बणगो वैरी रे, सो तारो। ए ऊ तो झेर पीगी रे अमृत वेगो रे तमाम। आहा, ले लो, ले लो। हा, वेंडी सवारी रा देखो तम भाव। बोल भाई बोल। ए भिया। हा, हा, हा। हा, वेंडी सवारी रा देखो रे तम भाव। बोला, बोला, बोल। मारे कुटिया मा राम रे कन आव। मारे कुटिया मा राम कन आव। मारे कुटिया मा राम कन आव। मीठे बोर खागो रे श्री राम गारो रे तम ले लो। हरेरो नाम पापावती बाळाचा। भजो भजो रे देवेरो नाम। विघ्नवती टाळाचा। हो। कारण मेरे भाई अतरा बोलतानी संत महात्मा के, नामसंकीर्तन साधन पै सोपे। बाबा। जळतील पापे। हा, जन्मांतरीचे। जन्मांतरीचे। बाबा, बाबा। जलमे जलमेरो पाप नाहीसा करे म्हणू। हा। तो नाम भजनू लागच। बाबा, बाबा। पण से आपण काई नाम भजरे कोनी काई भा? बा। आपण नाम भजरे बी। हा। अन सांभळरे बी। बा, बा, बा। गाती ऐकती पवित्र तो हरी कथा। बा, बा, बा। पवित्र कथा सांभळणू, हा। पवित्र कथा गाणू। बा, बा। ये असे बगर भेजेर लोकुर वाते सांभळो भेरा। हा। कथा सांभळते जाओ, कथा गाते जाओ, बा। कथा माईती विचार लेते जाओ, कथाती मनक्यार जीवनेरो उद्धार वे जावच। बा, बा। तरणो उपाय वरसे छे करतानी, हा। अतरा बोलतानी मारो कार्यक्रम आतच पूर्ण करूचू। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा।